हाय दोस्तों, कैसे हो? कहते हमारे डीजे लावल के लिए नाचे करती आवा था। साल जाके नाच के देवरा ढोढ़ी पलाक देवरा बाड़े है बड़ा चिटार लगवा दी सैया जी हमारा लहंगा में मीटर। ऐसा कौनो रहल कहा दिया अपने सखी सहेली से गैल की कागी भतरा तो भतरा देवरा चूसता कैसे चूसता? अरे चूसता देवरा चूसता देवरा चूसता चूसता देवरा चूसता देवरा चूसता ओटवा के लालिया तोहार देवरा चूसता खाता कोठारी अनार घर में घुसता। अरे चूसता दादा चूसता सखी चूसता उठवा के लालिया हमार देवरा चूसता। अरे बाहे पूरवैया सैया खिड़किया से घूसे होला कूद कूद राजा भीतर के चीज है। अरे बॉर्डर पे लाड़े के लड़ाई खोजता त घरवया जाए बलमुआ देहरा जाई खोजता त घरवया जाए बलमुआ देहरा जाई खोजता। अरे अब रहल न जाता अकेला। अरे कौन खेला? खेला कई प्रकार का होला जौने खरीदी दुनिया में झमेला में भाई वह खेला। अरे अब रहल न जाता अकेला मन करा त करे के खेला बरदासा न होता तन्हाई। हम आगे पहुंचे हैं जंगल में। हमारे इधर का एक बहुत छोटा सा बहुत मशहूर प्यारा जंगल है जो कुसमी जंगल बोला जाता है। गोरखपुर से चालू होता है त्रिवेणी जीटैया पहाड़ में जाके खत्म भइल हुआ। हदे अब रहल न जाता अकेला। भाई हमारा नाम कमलेश चौधरी बा और आप लोग के प्यार आशीर्वाद हमेशा हमरा ही बनल रही जात तो बहुत अच्छा बात रहा। कहें कि आप लोग जेकरे पे प्यार आशीर्वाद बनौनी वो हमेशा संसार में होगा नाम उमर भइल हुआ। तो आज भैया ऐसा हमरों पे प्यार आशीर्वाद बनाई। हम कमलेश चौधरी जो कहल बने सबके दिल से धन्यवाद और सबका